अरे सोना के पहिरिले माला बाटे दुआरे थर काला। ए अरे सोना के पहिरिले माला बाटे दुआरे थर काला। राखिले पिस्टल राखिले राइफल आ नाही बाटे लाइसन। आ डर लागे जवानी में सोना उ जवानी कैसन। आ डर लागे जवानी में सोना उ जवानी कैसन। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बनी जाए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी हे भैया। आपन आशीर्वाद न हमारा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमारा ऊपर चाहिए भैया। तो आप लोग आशीर्वाद जरूर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हम रंगदारी सॉन्ग, रंगदारी गाना लेके आ गइल बानी ए भैया। तो भैया हो, हमारा पूरा भरोसा बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब रिकॉर्ड कर देतानी, तो हमारा पूरा भरोसा बा कि ई सॉन्ग जरूर बाजी, ई गाना जरूर बाजी ये भैया। आ जी भैया, रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे ए भैया। अच्छा मेटर पावे खातिर न हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन ज़रूर दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन दबा ले जा तो कौनो भी वीडियो गाना अपन चैनल के माध्यम से छोड़तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुंच जाई ए भैया। तो आप लोग हमार चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली, घंटी के बेल आइकन ज़रूरे दबा ली। तो आई जा हमनी के सीधे चलल जाओ अपन मुखड़ा की ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा सुनी जा। भाव बाटे, अरे सोना के पहिरिले माला बाटे दुआरे थर काला। ए अरे सोना के पहिरिले माला बाटे दुआरे थर काला। राखिले पिस्टल राखिले राइफल आ नाही बाटे लाइसन। आ डर लागे जवानी में सोना तो जवानी कैसन। आ डर लागे जवानी में सोना तो जवानी कैसन। तो भैया अगर ई मेटर अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर हमारा स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा ये भैया, 98 350 77 203। तो आप लोग नंबर पर ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में ई रउआ सबके फुल सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी, फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियोस में, यानी अगला वीडियोस में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।